क्या बात होगी जी, इतने गुस्से में क्यों बैठे हो? मैं बताणा जरूरी ना समझता, अर मेरे काम पे बीच में है ना, टांग ना अड़ावै। मन्नै कोई गलती कर दी के? मेरे ते किसी बात को लेकर नाराज हो के? तेरे तै के नाराज हूँ, अर ना तेरे तै कोई दिक्कत है। सारा खोट मेरे घर कां नै कर राख्या है। खोट? के कर दिया घर कां नै? गलती होगी के उनते कोई? गलती ना, घर का तो गुनाह होया है जो मेरा ब्याह करवा दिया। के कहण लाग रहे हो जी तम यो? अगर तम इस ब्याह ते राजी ना थे तो पहले अपने माँ बाप ते बता देंदे। फूक्या था मुंह का, मेरी कोई सुणता तो कोनी, इस घर में चालती कोनी मेरी। आपकी जिंदगी का फैसला आपके घर क्यां नै आप ते पूछ के ना लिया, या तो बहुत बड़ी गलती करी है उन्होंने। लेकिन वाई बात है, इब कर भी के सके हैं। पहले बतांदे तो किमे हल भी निकाल दे, लेकिन इब तो वाई बात है, अगर मैं अपने घर ना जाऊंगी तो मेरे बाप की पगड़ी का दाग लागेगा। लेकिन हाँ, मैं एक चीज का वादा जरूर कर सकूं, कदे भी तमने इस रिश्ते में कोई शिकायत कोन दूं। शिकायत ना देवै ना, तो बात साफ सुथरी या है कि मेरे ते प्यार की उम्मीद ना राखिए। कैसी बात करण लाग रहे हो जी तम? रिश्ते प्यार ते चाल्या करें, अगर इस रिश्ते में प्यार ही नहीं होगा तो फिर ये चलेगा किस तरह? न्यू घुट घुट के तो मैं भी कोन रह सकूं ना इस घर में। तो ना रह सके ना तो जा सके अपने घर ने, सीधी बात सै या। ऐसी तो बात ना करो, न्यू देखो म्हारे लिए कितना बड़ा दिन आज, अर आप इसी बात करोगे, मन्नै अच्छे कोन लाग रहे। एक बात बताऊं, मैं जज्बात में बहणिया आदमी कोनी। जो घर कां नै मेरे गैल करे है ना, बस मेरे वो ही खटक रहा है। तो उसमें घर कां की गलती है ना, मेरी क्या गलती है? मेरी बस यही तो गलती कि मैं सात फेरे लेकर थमने अपना ईश्वर मान के इस घर में आ गई। तो क्यों लिए सात फेरे? मना कर देती। शादी तै पहले बातचीत भी होया करे, करियो, पूछियो मेरे तै। म्हारे घर में रिवाज कोनी यो कि छोरी ब्याह तै पहले छोरा तै बात करदी हांडै। तो ये पछता आराम तै, ठीक सै? बाहर सोऊं मैं। भाभी, मन्ने तो न्यू लागे रात ने सोई ए कोन्या, जब ए तो इब सोवे। ना जीजी। मेरे भाई कित गए? वो पता नहीं, बाहर जा रहे हैं कुछ काम। अर सोण तै पहले उतारे नहीं? भूल गई होंगी शायद मैं। क्यों? कुछ बात तो नहीं है भाभी? ना जीजी, ऐसी कोई बात नहीं है। थम बताओ। मैं तो ठीक हूँ, बस आप ते मिलण आई थी, आपका हालचाल पूछण। मैं कहा पूछ ली, फिर मन्ने तो आप सोते पाए। भाभी, के बात होगी? उदास सी लागे। कोई कोई तो खुश होया करे और आप उदास हो, के बात होगी? जीजी, थम जैसा सोच रहे हो ना, ऐसा कुछ ना हुआ हमारे बीच में। लेकिन एक बात पूछूं मैं? हाँ, पूछो। जीजी, जब माँ बाप ने बेरा था कि ये शादी के खिलाफ है, फिर भी इनकी जबरदस्ती शादी क्यों करी और मेरी जिंदगी खराब कर दी, वा अलग। भाभी, आप न्यू क्यों कहण लाग रहे हो? इसी तो कोई बात कोनी। अर किमे बात होती तो माँ बाबू मन्ने बताते के तेरे भाई नाटे है। ना उनने मेरे ते बताई ये बात। मैं सच बोलण लाग रही हूँ, वे शादी तै खुश कोनी अर मेरे ती न्यू कहे है कि अपने घर चली जा। इब थम बताओ, मैं के मुंह लेकर घर ने जाऊं? ना भाभी, घर ने जाण की कोई जरूरत कोन्या। अर रही भाई की बात, मैं माँ बाबू तै बात करूंगी, माँ तै ही करूंगी, बाबू तै तो के कहूंगी या। ठीक सै जीजी। भाभी, घणी टेंशन मत लेवे, आप सोच के देखो, मेरी जगह बैठो एक बार, जद आपने बेरा पाटेगा कि एक औरत के जी पे के बीता करे, जद वो अपने नए रिश्ते की शुरुआत करे। भाभी, मैं के करूं? मन्ने तो अंदाजा भी ना था कि भाई नू करेगा आपकी गेले। मैं इसमें उनकी कोई गलती कोनी मानदी, या तो सारी घरवालां की गलती है जो उन्हांने मेरे बाबू तै सच्चाई छुपाई। अर सबतै ज्यादा किस्मत मेरी फूटी होई कि मैं इस घर में ब्याही आई। अर मन्ने तो इसा लागे है कि आपके भाई किसी और तै प्यार करे है। ना भाभी, इसी कोई बात कोनी। अर आज ती तो मैंने मेरा भाई देख्या भी कोना छोरियां के चक्कर में। जीजी, मेरे तै साफ साफ नाट गया कि मेरे तै प्यार की कोई उम्मीद ना रखिए। भाभी, शुरू शुरू में कोई नी, बाद में ठीक हो जावेगा सब कुछ। आप टेंशन क्यों ले हो? अर छोटी मोटी लड़ाई तो सब में होवे है। देखो, आप घर ने जाण की बात ना करो, गाम में म्हारी के इज्जत रह जावेगी जब आप चले गए तो। इतना तो मन्ने भी बेरा है जीजी, थारी इज्जत नहीं, मेरे बाबू की इज्जत भी खराब होवेगी। यो कदम मैं कदे कोन ठाऊं जिब तक मेरे घर के मन्ने लेण ना आवे। अर ये बात ज्यादा दिन छुपण की ना होवे, कदे ना कदे तो उनकी सामी जावेगी। भाभी, इब आप कुछ मत बताइयो, के बेरा भाई का दिमाग खराब हो रहा हो या किसी और बात तै छो में हो रहे हो। सौ काम होवे बाहर, थक थाक के आ रहे हो। ले भागवान, सुथरी ढाला काम निमट गया। ना इस छोरे के ऊपर तो मन्ने एक पीसे का विश्वास नहीं था। नू कहा करता, अक मैं ब्याह ना करूं, ना करूं। नू सोच गया था कदे मेरी फेरा फरेली ना कढ़वा दे। बालक बराबर का होए पीछे कोई नू कहा करे कि मेरा ब्याह करा दो, सब नाट्या करे। हम तो ना नाटे कदे, मैं तो राजी हो गया था। मगर ले तेरा ब्याह होगा। इस छोरे का दिमाग भराने की सांस है, इसके हाण दवाण के सारे बालकां का ब्याह हो लिया था। फिर आपके तो मन में लाडू फूटे रहा करते ब्याह के नाम के। अगला तो इब पढ़े लिखा था, जा म्हारी ना करवाना चाहो था। उम्र तो हो रही थी, अर तने बेरा है उम्र लिकड़े पाछे रिश्ते ना होंदे। या बात तो आप ठीक कहो हो। देख, मेरी बेबे का छोरा इब तक बैठा है। तो भगवान का शुक्रिया करूँ सूं मैं, अक ईके दिमाग में बात घाल दी, अक ब्याह करवा ले। ठीक सै, इब आपणा घर खुल गया। अर इसने किते नौकरी नाकरी लगवा दो बढ़िया जगह पे। कर तो राखी है बात, देखो ना तो के नौकरी में काटेगा, जमींदारा ए भतेरा सै, अपना उड़े जमीन ना संभाल लेगा। हाँ, सच में आप खेत कानी गए थे, के रह किल्ल्यां का, कितने किल्ले और कटाई के रह रहे हैं इब्बे? 2 किल्ले के तो गेहूं कढ़वाए दिए थे, ये पड़े तेरे स्यामी, 4 किल्ले और रह रहे सै, वो कंबाइन मिल जाए तो उन्हें भी कढ़वा दिए। तगाजे तै कढ़वा कढ़ू के पासा करो, यो राम भी मुंह ठाए राखे सै, किसे टाइम आंधी चला खड़्या हो जाए। ओहो जमींदारनी, जणु तन्ने चिंता सै, मन्ने चिंता सै ए कोन्या। मशीन आज के टाइम में बड़ी मुश्किल मिल रहा है, तन्ने बेरा सै इस चीज का। इस तरीके तै कहो जणु चिंता है ए कोनी, चिंता तो साचली सै। पिछली बार भी कितना नुकसान होया था। खेत की चिंता करनी छोड़ दे, इब अपने घर की चिंता करया कर। इब तो मन्ने घर की चिंता कती ए कोन रही, बहू आगी, इब तो अपना हांड्या करूंगी कीर्तनां में। बढ़िया सै, सारी दाबी बहू पै पड़ जाएगी, फिर काम के है, डांगर ढोरां का और क्या है यार, नए नए बालक सै, थोड़ा टाइम लगेगा एडजस्ट होने में, एक कदम दाब मत दिए काम की। कड़े है, सांझ सवेरे सांझ तो मैं करवा के जाऊंगी काम। करवाओगी तो ठीक सै, बस्या रह जाएगा तेरा। अच्छा, न्यू बता दो, आपके तो रोटी ल्या दूंगी ना। तू तो रोटी बनाने की टाल मार, तेरे हाथ की मोटी मोटी रोटी खा के मैं तो धाप लिया। इब तो अपने बहू के हाथ की रोटी खाऊंगा मैं। हाँ हाँ, खा बहू के हाथ के पलोथने, मैं भी देखूं कितने दिन खा लेगा। बुढ़ापे में तो मैं ही काम आनी सूं, मैं ही दूंगी तन्ने बुढ़ापे में रोटी। ओहो मेरे गुलगुले, छोटी छोटी बातां पर नाराज होने की आदत इतनी नहीं गई है तेरी। अच्छा, बहू आ रही सै घर में, न्यू कह देंगे बुढ़ापा आ गया, इनकी शर्म भाज रही सै, हाथ उतना लगाया करो। के हो गया? के पड़ोस की हाथ लगाऊं सूं? अपनी सै, एफिडेविट भर रख्या सै कोर्ट में। कोर्ट में नहीं, पंडितां धोरै। उस टाइम पर कोर्ट कड़े थे। साहब, अपने हाथ की एक बढ़िया सी चाय बना के प्या दे। हाँ हाँ, मन्ने बेरा सै, मेरे हाथ की चाय पिए बिना तेरा कड़े जी लागे सै। ए माँ, क्यों पाप चढ़ावे? इस साइड बैठ जा। ए किम्मे ना होंदा, बालक सै, बैठ जा। पर रजनी भी नुए बैठी रहो मेरे धोरै तो किम, मैं ना मानती इन बातां ने। ए माँ, एक बात कहूँ? हाँ, बोल बेटी। बटेऊ का फोन आया था, मैं जाऊँ घरां? हाँ हाँ, इब्बे चली जा, जा। ए माँ, ब्याह तो निमटेगा। ओह, ब्याह तै याद आया, आज सुबेरे ना भाभी मन्ने कुछ ठीक सी नहीं लागी। क्यों, के बात? तबीयत तो ठीक सै उसकी? तबीयत तो ठीक है माँ, भाई उसतै अच्छी तरियां ना बोल्या, न्यू कहता मेरा ब्याह करने कोई और ना था, जबरदस्ती ब्याह करवाया मेरा। रोवै थी भाभी मेरे आगे। ए बेटी, उसकी मजाक करण की आदत सै, मजाक करता होगा। मजाक करण की आदत ना भाभी, एकली सो थी, भाई बैठक में सोण लाग रहा था जब मैंने देख्या। इसा क्यों? बेरा ना माँ, और ऊपर तै भाभी रोती रोती ना कि मेरी जिंदगी खराब कर दी। जब नया ब्याह करणा चाहो था, किसे और तै तो नहीं बात करता, वो तो मन्ने समझाई भाभी, क्यूकर ना क्यूकर करके। या तो बहुत ही गलत बात सै। बता। इब राज से बात करूंगी बेटी। करनी तो पड़ेगी। एक तो मेरा भाई है, एक घर में भाभी आई है, और ये अच्छी तरह ना रहेंगे तो जी ना चढ़ेगा के माँ? किसे ने तो सासू होण का दुख होया करे, इसने खसम ते दुख हो गया, जिंदगी नरक बन जाएगा बेटी न्यू तो। और माँ, दूसरा ही दिन तो होया आज आई ने, और पहले पहले दिन उन्ने बिचारी ने खुशी ना देखी तो के देख्या? कम से कम शुरू में तो अच्छी तरह बोल लेता। तेरी बात भी ठीक सै बेटी, पर राज तै के बात करूं, मैं तो उसकी माँ होगी, वो सीधे मुंह बातें ना करे म्हारे तै भी। तो माँ, बाबू तै कह दिए, मैं तो कह ना सकती, तू ए कह सके है। ठीक सै बेटी। अरे या अच्छी बात ना माँ, बड़ते ही शुरू में अलग अलग कमरे में सोवे है। किसे आस पड़ोस वाले ने, लोग दुनिया ने बेरा लाग गया ना, 70 ढाल की बात उठेंगी। ये खून तो मेरा भी भतेरा बळ गया। ले बात करूंगी मैं, या तो राज तै बात करने की कोशिश करूंगी, अगर इस तै बात ना बनी तो तेरे बाबू तै करूंगी जाकर ना। मेरे तै तो पर माँ भाभी न्यू देखी नहीं जाती, बात तो करनी ही पड़ेगी। और फिर मैं भी जाऊँ आज। कित्ते कोन जाणा इब्बे, मैं करूँ थी मजाक उस टाइम पे के इब्बे जा, 10-15 दिन अपणा आड़े रह ले। नया नया ब्याह होया, इसका जी कुकर लागेगा? फिर माँ, एक काम करिए, उन तै कह दिए, वो न्यू सोचेंगे ना तो अपने ऊपर तय ना आती। बता बटेऊ तै मैं बात करती अच्छी लागूंगी? माँ, तू कहिए या बात तो। कर क्यों ना लेवे, बेटा बराबर है तेरा भी वो। मैं राज ने कह दूंगी, वो आपे बात कर लेगा। ठीक है पर माँ, और तो कोई है कोनी रोटी बनाणी, आपने तो बेरा है। ओ, देखी ना इसी बटेऊ की हिजली। जा, तेरी भाभी ने कह चाय पाणी दे दे। ठीक है माँ, देऊँ। बाकी भाभी तै ही बात कर लिए, बेचारी उदास हो रही थी। हाय, मैं के बात करूँ, मेरे तो समझ ही ना आ रही। के कहो था बाबू? मैं न्यू कहूँ था, के मन मारी है तेरे? मन्ने के कर दिया? ये घर ने क्यों ना बसा लेता तू आच्छी ढाला? अक हमने कोई गलती कर दी तेरा ब्याह करके? मन्ने बेरा उस टाइम तो नाट्या करता, पर इब तो ब्याह हो रहा है बेटा। अपनी घरआली धोरै बैठे, बतलावे, कुछ उसके मन की बूझे, कुछ अपनी बतावे। बाबू, देखो, थमने बेरा है, मेरे गैल जबरदस्ती हुई है, पर धीरे धीरे ढाला पड़ जाएगा। फिर जबरदस्ती भी तेरे भले खातर करी सै हमने। हम भी न्यू चाहवां अक म्हारे घर में रौनक बढ़े, पोता पोती हो, उन्हें खिलावां। न्यू गुमसुम बैठे तो काम चल जाएगा? तो बाबू, हथेली पे सरसम ना जामे, रिश्ता बनाने खातर टाइम चाहिए। अरे मैं वा बात ना कहता, जब तै ब्याह होया है, तेरा ठिकाणा रहा सै? घर नै को ढाण आओ है, को ढाण जाओ है, तेरा कोई भेद कोन्या। तो यार दोस्त पार्टी मांगते रहे हैं, तो देण खातर चल्या जाऊं। ये पार्टीबाजी में कुछ ना धरया। अपनी घरआली ने संभाल और अपने घर ने संभाल, हम कत्ती बैठे रहवांगे। और वा घर ने जाणे कह थी, उन्हें घाल ल्याऊं तेर के, उनका घर का ने बुलावा दे देते, कोई इज्जत करते। सै उनके घर ने कोई, माँ बाबू सै, वे भी बूढ़े, जाके छोड़ आ, दो चार दिन डट्या होगी, फिर ले आइए। मेरा टाइम कोनी इतना। तू के हल में जुड़ा सै? सारा खेत का काम हो लिया है। आंख में ना चुरावे, जो बात कहूँ ना वे समझ जा। थोड़ी कही में घणा समझ जाना चाहिए आदमी ने। ठीक सै, छोड़ आऊंगा फिर मैं। पर बार बार मैं ना मेरे तै उल्हाणे मत दिया करो कि घर बसा ले, यो कर ले, वो कर ले। हर चीज टाइम अनुसार होंगी। कबूतर की ढाल आंख मूंद के बैठ जावां, हमने के और किमे काम सै? तो बापू, हर चीज रोब तै ना होया करे। रोब तै थमने ब्याह करवा दिया, इब आगे न्यू थोड़ी कि मैं मनमर्जी अपना घर बसा लूंगा। अच्छा, प्यार तै भी ना माने तू। लो। के दिमाग चल गया के थारा? दिमाग तेरा चल रहा है, मैं तेरे तै बोल रहा हूँ, हैं? क्यों रास्ता में आके टांग अड़ाया कर तू? तो मन्ने थारे तै किमे गलत थोड़ी कही है, पाणी तो देऊं थी। ना पीणा मन्ने पाणी। घणी पतिव्रता बन के दिखावै तू, हैं? मैं तो किम्मे बन के ना दिखांदी, जो मेरा फर्ज है ना, मैं तो वो ही करण लाग रही हूँ पूरा। पैरां की जूती पैरां में आच्छी लाग्या करे, सिर पर ना धरी जाया करे। तो या थारी बात थोड़ी है, या तो सारे मर्दों की बात है, औरत ने पैर की जुत्ती समझे है। तेरी आजकल जबान घणी चालण लागी है, जो तेरे पंख लाग रहे हैं ना, काट दूंगा। आई बात ध्यान में? के पंख लाग गए? 2 महीने हो गए अपनी शादी ने, पर तम एक बार भी प्यार तै कोनी बोले मेरे गेले। मन्ने इसी गलती के कर दी? मान्या घर वालों ने जबरदस्ती यो रिश्ता करया है, तो इसका मतलब न्यू थोड़ी है कि तम सारी जिंदगी मन्ने सजा दोगे। मन्ने फालतू मुंह ना लागणा तेरे, आई बात ध्यान में? और मेरे बीच मत आया कर तू। आऊंगी मैं तो, तम रोक के दिखाओ मन्ने। जितना कहूं उतना कर, और नहीं तो रास्ता पड़्या, जा सकै है। मैं किते कोन जाऊं, चाहे तम मन्ने मारो, पीटो, किम्मे करो, अगर इस घर में मेरा ब्याह होकर आई हूं ना मैं, तो अर्थी जावेगी इस घर ते मेरी। तू मेरा छोह का इम्तिहान मत ले ले, बिना बात ने ड्रामे ना दिखावे। मैं किसे ते कोई ड्रामा कोन दिखा रही, तम क्यों नहीं समझते हो? यो रिश्ता म्हारा है, तो चलाना भी हमने ही है। एक बार बात तो सुन लो। मन्ने आप तै नाटी थी ना कि इब्बे मत आइयो, आ जाऊंगी मैं थोड़े दिन रुक के। तो और के करूं, तेरी वाट देख के आया सूं। एक बात बता, 10-15 दिन की छुट्टी आया हूं और उसमें भी रोटियां सुख कोनी मन्ने। अरे मैं आप तै पोकी खाऊं के इब? आपने बेरा है ना, इस्से बारी बस इसा होया है, वो भी मेरी मजबूरी थी। के मजबूरी होगी तेरी? भाई भाभी का जद तै ब्याह होया ना, जद तै राजी तरियां रहते, रोज लड़ाई होवे है। तो हो जाया करे बालकां की लड़ाई, के बात होगी? नया नया ब्याह सै तो तुम्हें मत होएगी। अच्छा, एक बात बताओ, आपणी तो लड़ाई ना हुई, मैं जब शुरू शुरू में गई पहले ही दिन। अरे तो बावली, आण की होगी होगी, तू क्यों टेंशन ले रही सै? भाई तो भाभी तै सीधे मुंह बोलता भी कोन्या, ना उसके हाथ तै पाणी भी नहीं लेता, रोटी तो दूर की बात सै। अर मेरे तो कुछ भी समझ में ना आ रहा। अर मैं तो आपने न्यू कहूँ, याड़े रह जाओ, क्यों उड़े दुखी हो इकल्ले। सुण, बटेऊ की इज्जत ने एक दो दिन खातर होया करे, 15-20 दिन रुक जाऊंगा ना, कुत्ता वर्गी इज्जत हो जाएगी मेरी। अच्छा, नू ना कहो, मेरा पूरा कुणबा इतनी इज्जत करे आपकी, पूरे गांव में किसे भी दामाद की इतनी इज्जत ना होती होगी। आहा, वा तो मन्ने दिखण लाग रही है। 15 मिनट हो गया है ना, किसे ने पाणी की बूझी सै मेरे ताई? किसे ने बेरा है पहले, सिर्फ मन्ने बेरा आप आए हो। मन्ने माँ बाबू तै तो बताई भी कोन्या। हाँ तो ठीक करया, बता दे तो के धरती मूधी मार दे रे। नू मत कहो, और पाणी मैं ल्याऊं, छोह मत ना हो। ठीक सै, लिया। मैं न्यू कहूँ थी, रुक जाइयो ने, जाइयो मत। तेरा दिमाग खराब हो रहा है के? आप ना समझते, आट पड़ी में ना अपने काम आया करे, जद अपने काम ना होंगे तो के फायदा होए इसे जमाई का, इसी छोरी का। तो और के करां जमाई, रह लिया आड़े। तू मन्ने नू बता, मैं राज तै बात करूं किमे? आप बात कर लियो, आपकी मान जा तो कह दियो के नू अच्छा ना लागता, के कहंदे होंगे गाम राम वाले भी। इब कित जा रहे हो? बाहरली साइड जा रहे हैं भाई, तो आना आले हैं। बैठो आप, मैं आप ती किमे ले आऊं, फिर कहोगे इज्जत ना करती। ठीक सै, लिया। के बात होगी? न्यू क्यां तै उदास बैठे है? सारी जिंदगी झंड हो रही है, समझ में ना आ रही। जिंदगी तो भाई सबकी झंड हो रही, तेरी किमे न्यारी हो रही? किसे किमे दुख सै, किसे किमे दुख सै। तेरी जिंदगी झंड क्यां तै होती है? अच्छा खासा तो ब्याह हो गया, लुगाई आ गई, राजी होना चाहिए तन्ने तो। यो साला ब्याह तो गलत हो गया। क्यां तै? यार, मैं ब्याह ना करवाना चाहूँ, फिर भी घर का जबरदस्ती फूक दिया मेरा। मन्ने तू एक इसा आदमी देख्या है जो ब्याह करवाण में नाटै है। मेरे ल्या दे लुगाई, मैं तो बहुत राजी हूँ। तू तो राजी हो। किसे के तो है ना, मंदिरां में डोरा बांध्या तै मिले कोनी, अर जिसने मिल जा, उसने कदर कोनी होवे। समस्या ना समझ सकता यार तू, मेरी समस्या कुछ अलग है। तो किमे बताओगा जिद्दे तो। यार रोहित, बता तो दूं तन्ने मैं, पर बात मजे तो नहीं लेगा। बावला हो रहा है के? दोस्त हूँ तेरा, बता के बात है, मजे क्यों लूंगा? भाई, मेरा अंदरूनी दिक्कत सै। बस इतनी ही बात? पागल, आज के दिन इसी कोई बीमारी है जिसका इलाज नहीं हो? हर एक चीज का सॉल्यूशन है धरती पे। अरे ऊं भी चिंता करने की जरूरत कोनी, अपना एक रिश्तेदार है, उसका जानकार एक डॉक्टर है। भाई देख, अगर इलाज सै तो यार मन्ने उस डॉक्टर तै मिलवा दे। यार, बिना बात नै मेरा बस्या बसाया घर उजड़ना है। देख, घर नै भी दवाई पहुंचा देगा, बाकी मैं बात कर लूँ, तेरे मिलवा ए दूंगा। ठीक सै, तेरा यो एहसान जिंदगी भर ना भूलूं। एक बार बातचीत कर ले। रिश्तेदार, एक बात बता, तेरे ब्याह नै गिणे चुणे दिन होए हैं और तम रोज के रोज बड़दंग राखो घरी। जब किसी का जबरदस्ती ब्याह हो ना, तो न्यू ही होया करे। इब इसमें मेरा कोई खोट कोनी, खोट सारा घर का है। अरे तो घर के के करे यार, ब्याह तो करणा ए था, आज नहीं तो कल। इब हो गया तो सुथरी ढाल रह। तो मन्नै इब ना करणा था ब्याह, मन्नै बेरा मैं किस समस्या में हूँ, उस समस्या का हल हो जाएगा ना, सारा काम ठीक हो जाएगा। भाई, बड़ पीपल तो बढ़ै कोनी तू, ठीक सै, और हो गया, और किमे समस्या भी सै तो घर आळां नै बता दे। ना बता सकता, समस्या इसी रहेगी, उसका निपटारा तो मन्नै एकला नै करणा पड़ेगा। तो तेरी समस्या का निपटारा कर ले पहली, घर में कलेश भी क्यों रखा है? तो के करूं, ना मैं किसी नै बोलता फालतू, बिना बात उड़ते तीर आवैं हैं। मेरी बात सुण, थारे बड़दंग के चक्कर में मेरा उजड़न लाग रहा है यार। क्यों? अरे क्यों के? एक महीना हो गया उसनै आड़ै बैठी नै, उसका घर बार कोनी के किमे? तो फिर के हो गया, अपणे घर नै सै। तो फिर आड़ै राख लियो रे, मेरे क्यों ब्याही थी भाई? मेरा घर कोनी के, मेरा माँ बाप कोनी? मन्नै तो कही थी मेरी माँ तै, भेज दे, भेज दे, पर मेरी माँ का कालजा पाटै है, मैं के करूँ इब? मैं तो दोनों में फंस रहा हूँ। तू उन बातां नै छोड़। अरे मैं तो तेरा, न्यू मान ले, जीजा सूं तेरा, दोस्त बरगा हूँ। तू मन्नै एक बात बता, अरे तेरै जो समस्या हो मन्नै बता दे, के बेरा मैं तन्नै कोई समाधान दे दूँ। ना, बातचीत चाल रही है, हो जाएगा समस्या का हल। अरे समस्या कोई गंभीर तो नहीं सै, मेरे आगै फूट जा तू। ना रिश्तेदार, गंभीर भी कोनी, बस चिंता ना करो, 5-7 दिन में बेबे नै भेज दूंगा मैं। अरे वा तो भेज देगा, बाळक किमे कहंदे हों, मैं बात करूं। बाळक बुळक कुछ ना कहते। देख, कई बार माणस इसी मुश्किल में फंस गया है कि उस मुश्किल का हल उससे दूर रह है, वो किसी नै बता ना सकता। मेरे में भी वाहे हालात आ रहे हैं। देख राज, मन्नै एक बात सीखी है जीवन में कि आदमी के अंदर कितनी बड़ी समस्या आ जा, परिवार तै और यार दोस्तां तै बढ़ के कोनी हो वा चीज। वा चीज शेयर करनी चाहिए। के बेरा कौन सा माणस किस टाइम पे के बात बता दे। रिश्तेदार, जो आप कह रहे हो, वा चीज मन्नै कर ली और उस चीज का हल 1-2 दिन में निकल्या होगा, तो मैं आप तै बताणा सही ना समझूं। हाँ, सही कहा है, मन्नै क्यों बतावैगा, हम तो भाई गैर होगे नहीं। किसी बात करण लाग रिश्तेदार। देखो, मन्नै कह दी ना, सॉल्यूशन मैं निकाल लूंगा, और जब सॉल्यूशन नहीं निकलेगा ना, तो मैं आपका आगे जिक्र कर लूंगा। पर देख, आप मेरे ऊपर दाब ना गेरो। ठीक सै ले। और माँ बापू कित जा रहे हैं? मन्नै 2 घंटे हो लिए, कोई मिलदा ए कोनी। प्लाट मान जा रहे होंगे, और बाबू तो मेरे ख्याल में आढ़ती कन जा रहे पैसा खातर। अच्छा, ठीक सै, तो माता जी नै बोल ल्याओ एक बार, जाऊंगा फिर मैं। बोल के ल्याऊं, बैठो आप। ठीक सै। छोरा बेरा ना भाई के भड़क पाड़ रह्या सै, भगवान नै जाणै भाई। इब बोल लो, कितनी देर हो गई चुपचाप बैठे हो? यार, मन्नै तेरे गैल इसा बर्ताव कर रख्या है कि मैं तेरे तै नजर भी ना मिला पा रह्या। किमे कोई बर्ताव नहीं हो रहा, छोटी मोटी लड़ाई तो हस्बैंड वाइफ में होती रहे है। इब थम दिल पर लेकर जा रहे हो, उसमें मेरी के गलती? यार, अपनी जिंदगी की शुरुआत तो गलत होगी, तो आगे के होगा? किते गलत कोनी हो रहा है, थम अपने मन नै समझाओ एक बार, और जो मन्नै बताना चाहो खुल के बता दो। न्यू कह्या करैं, अपना जीवन साथी तै और डॉक्टर तै कोई बात नहीं छुपानी चाहिए। तो मैं न्यू कहूँ था कि बताओ, क्या बात है? मन्नै किसी बढ़िया डॉक्टर की जरूरत सै, तू समझ सकै है ना, मैं शादीशुदा रिश्ता नै आगे ना बढ़ा सकूं। बस यही बात थी? रे पागल, आजकल तो सारी चीजां का सॉल्यूशन है, तुम तो खामखा टेंशन लिए बैठे थे। सच में? तन्नै इस चीज तै कोई फर्क ना पड़्या? यार, मैं भी बेरा ना के सोची बैठा था। कि तू मन्ने छोड़ के चली जागी। छोड़ के तो जाऊंगी मैं। या चीज किसने कह दी आपको कि मैं आपने छोड़ के कोन जाऊं? क्यों यार? और क्या, मेरे ब्याह ने 6 महीने हो लिए, आज तक मेरे ते एक भी गिफ्ट कोन दिया, कित्ते घुमा के कोन लेके आया, मेरे गेल प्यार ते बोल्या कोनी, तो छोड़ के जाणा तो जायज है। ना, देख, एक बार मेरी इस चीज का सॉल्यूशन हो गया ना, फिर तन्ने बाहर घुमाण भी ले चलूंगा, शॉपिंग भी करवाने ले जाऊंगा, और जो तू कहेगी, वो चीज कहूंगा। आपकी सोच सच में इतनी गंदी है? इसमें गंदा के कर दिया? जब एक पति पत्नी का रिश्ता होया करे ना, वो शरीर ते नहीं, मन ते मिल्या करे। और थमने शरीर ते तुलना करी इसकी। तो यार, शादी बस रहण दो, मन्ने पता चल गया कि तम पोपट हो। यार, तू तो मुंह पे बेइज्जती करण लाग रही है। अच्छा, मतलब तमने मेरी 6 महीना बेइज्जती करी है, इंग तो मारो दे, इंग तो मारो जित्तो किम्मे नहीं। ये मन्ने थारे मुंह पे पोपट बोल दिया तो तम बुरा मान गए। ले, मार दे। यो काम कोनी करूं मैं। तू भी छोड़ के जागी? यूपी की हूँ मैं, बोला बोला तो बेइज्जती कर दिया करूं। तो कर ले बेइज्जती, पर छोड़ के ना जाइए। मैं कित्ते छोड़ के ना जाऊं थमने, ठीक सै? इब तो थारे सिर पर बैठ के ना तांडव करूंगी। इब तक तो थारी चाली थी, इब मैं चलाऊंगी अपनी। हाँ, पर चलाइए, पर आराम तै, कदे कहीं मैं टक्कर ना मार दिए। इब न्यू बता दो, के खाओगे? आज थारी पसंद का खाणा बनाऊंगी मैं। ना, आज तेरी पसंद चलेगी, जो तन्ने अच्छा लगे। ठीक सै फिर, दाल चावल। हैं, दाल चावल? थारा वाला खाणा ना चाहिए मन्ने। कोई ठीक ठाक बना ले, पनीर की सब्जी बना ले। ओहो, थारे पनीर की सब्जी और म्हारा यूपी की दाल ना बराबर है, ठीक सै? इतना स्वाद थारी पनीर की सब्जी में कोनी आवे जितना यूपी की दाल में आवे है। ठीक सै, आज आंगली चाट लूंगा मैं तो, जा बना ले। फिर बेरा ना के रहेगा के नहीं। मेरा पहला मुंह फूक दो है, तो इसका आज तो पहला इलाज ना करवा देता, यो घर में कलेश तो ना होता। फिर इस वाली बात मैं करूंगी क्यों? बाप हो आप, दोस्तां की तरियां राखते, जब तो उसे डरा धमका के राख्या है। तो और के करता? जब बालक जवान हो जा। बेटा। के रे यार? खुशखबरी बाबू। सच्चे? हाँ। या तो बहुत बढ़िया बात सुनाई बेटा तने। राम जी ने म्हारी सुन ली आखिर में। हाँ बाबू, ये मैं बाप बन सकूँ। अरे तू अपने घर जाई। हाँ भाई, मैं तो जाऊंगी, मेरे तो उजड़ता उजड़ता बस गया। क्यों माँ? सही कह सै बेटी, यो तो बटेऊ भागवान सै जो इतने दिन छोड़ दी, ना तो कोई ना छोड़े। और घर में उसके रोटी पोण आला कोई कोनी है। हाथां तै पो के खावै अगला ही। तो के करे? न्यू कर, के मीठा बना लिया आज। ठीक सै। चलो, सही कही, परमात्मा ने सुन ली। अच्छे आदमी गैल आखिर में अच्छा ही होया करे। यो तो घणा ही नहीं अच्छा सै।